की सीट तस्तीफ़ा दे सियासत खां अग शहीद ज़ुल्फकार अली भुटो ऐं रहीमको विच में तमाम घाटी दोस्ती हुई रहीमग सूमर हमेशा आवाम जे विच में रही सियासत कई ऐं कंहिं प्रोटोकॉल में यकीन न रखंदो हो सिंधी सियासत जे मंज़रनामे में अॼु बि शराफ़त ईमानदारी ऐं ज़िमेदारी अलामत सम्झो वञे थो रही बग़ सूमरे पंहिंजे वालद शहीद अलाब सूमरो जी सियासत ऐं रवायतुनि खे बरक़रारु रखियो रहीमक सूमरे जे फर्ज़ंद हमीद सूमरे जो चवणु हुयो सनस वालद जे ॾसियल वाट ते हलंदे हू अवाम जी ख़िदमत करणु चाहे थो हुन वधीक अंदाज़ में माण्हुनि जी बेलोस मदद कंदा रहंदासीं छाकाणि त सियासत में शराफ़त ईमानदारी ऐं उसूलनि खे संदन कुटुंब हमेशह अहमियत ॾिनी आहे जेतोणीक रही भैग सूमरो खे सिंध वासियुनि विछड़े सत्रहं वर विहामी विया पर हू हिन वक़्ति बि सिंधवासियुनि में ज़िंदा आहे